गाइस नमस्ते प्रणाम। आप सभी का वेलकम है हमारे यूट्यूब चैनल पे। और आप लोग आइए, ढेर सारा आशीर्वाद प्यार दीजिए। और मैं जा रही हूँ एक सुंदर सा प्यारा सा माता रानी का भजन गाने। आप लोग वीडियो को फुल वॉच करके देखना। जय माता जी, राधे राधे। 9 दिन के हउए नवरातर, मैया जी आईनी घरे ना हो। 9 दिन के हउए नवरातर, मैया जी आईनी घरे ना हो। सासू दे तू नरियर चुनरिया, माई के पूजवा करब हो। सासू दे तू नरियर चुनरिया, माई के पूजवा करब हो। 9 दिन के हउए नवरातर, मैया जी आईनी घरे ना हो। 9 दिन के हउए नवरातर, मैया जी आईनी घरे ना हो। जेठनी दे तू जेठनी दे तू फूल अगरबत्तिया, माई के पूजवा करब हो। जेठनी दे तू धूप अगरबत्तिया, माई के पूजवा करब हो। 9 दिन के हउए नवरातर, मैया जी आईनी घरे ना हो। 9 दिन के हउए नवरातर, मैया जी आईनी घरे ना हो। छोटी दे तू मिया दसंगिया, माई के पूजवा करब हो। छोटी दे तू कपूर दसंगिया, माई के पूजवा करब हो। 9 दिन के हउए नवरातर, मैया जी आईनी घरे ना हो। 9 दिन के हउए नवरातर, मैया जी आईनी घरे ना हो। ननदो दे तू लहंगा चुनरिया, माई के पहिराई बाई हो। ननदो दे तू आरती के थालिया, माई के पूजवा करब हो। ननदो दे तू फल हरिया, माई के पूजवा करब हो। 9 दिन कहउए नवरातर, मैया जी आईनी घरे ना हो। 9 दिन के हउए नवरातर, मैया जी आईनी घरे ना हो। स्वामी ले अइता पूजा के समनिया, माई के पूजवा करब हो। स्वामी ले अइता पूजा के समनिया, माई के पूजवा करब